माँ गंगा रिकॉर्डिंग स्टूडियो सूरत गुजरात। गेहूं जंग धइले से कटाई गेहूं जंग धइले थलेसर चहिते में बंद भइले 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 कोई से कटाई गेहूं जंग धइले कोई से कटाई गेहूं जंग धइले थलेसर चहिते में बंद भइले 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 चलेला धुका धुक करेला छुका छुक केतनो डाली गिरी सके फेकता धुआं हमर इंजन मामला भइल बारीक सके चलेला धुका धुक करेला छुका छुक केतनो डाली गिरी सके फेकता धुआं हमर इंजन मामला भइल बारीक सके बोन सटके हमारा देह माइले बोन सटके हमारा देह माइले थलेसर चहिते में बंद भइले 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 भैनी बेहाल बुरा बचाल परत सिहरी जवान के अमर जीत राहुल माफिया पहले बपूरा जियान के भैनी बेहाल बुरा बचाल परत सिहरी जवान के अमर जीत राहुल माफिया पहले बपूरा जियान के बोन एकरा से हमर सुख भइले बोन एकरा से हमर सुख भइले थलेसर चहिते में बंद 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 भइले।